सबसे नीक बाटे और सैया किसानी खुशी बाटे रउआ घरवे में बने मुँह मारो कमैला के एजी बहरा में गईला के। एगो औरत अपना पति से निवेदन करतानी, ए जी जौन मजा ई गांव में बा वो मजा परदेश में नइखे। रुआ इजे रहे वो पत्नी के भाव बा। कौना भाव में वैभव भैया? शीतल बाबू। सबसे नीक बाट सहिया किसानी खुशी बाटे रउआ घरवे में बानी मुँह मारो कमैला के एजी बहरा में गईला के। अपने दिल के वेदना बतावतारी। सबसे नीक बाटे सहिया किसानी खुशी बाटे रउआ घरवे में बानी मुँह मारो कमैला के एजी बहरा में गईला के मुँह मारो कमैला के एजी बहरा में गईला के। महल से नीक बाट टूटही पलानी नून रोटी भले खाई बुझा। अखिया के सोझा रहबु राजरउआ संगहि जिंदगिया बिताई बुझा। महल से नीक बाट टूटही पलानी नून रोटी भले खाई बुझा। अखिया के सोझा रहबु राजरउआ संगहि जिंदगिया बिताई बुझा। परदेसवा में होला परेशानी अपना धनिया की बात तनी मानी मुँह मारो कमैला के दूर देशवा में गईला के मुँह मारो कमैला के। देखी कितना सुंदर उनकर भाव बा। होली दिवाली अब संगही मनावल जाए घूमे के दशहरा के मेला जी। खेती बाड़ी के जिम्मेवारी बाभारी बाबूजी पड़ेलन अकेला जी। होली दिवाली अब संगही मनावल जाए घूमे के दशहरा के मेला जी। खेती बाड़ी के जिम्मेवारी बाभारी बाबूजी पड़ेलन अकेला जी। सैया बिपिन दुखवा के जानी शीतल वैभव के भरोसे रहतानी मुँह मारो कमैला के
किसानी खुश बानी रहुआ घरवा में बानी मुँह मारो कमैया